रे मा नदी कुंडले शिवली ब्राह्मण सहिते आकाकु गमन करे मा बासाकु जे गमन करे बाली पिंड जेते बेले देइछ इथिरे तमर बापा संतुष्ट नाइ ना बइले आ तापर का थि लागि बामन जानिछ कहबो बामन के जते 2 टका देबो आ टमाटे केनता देले हेता बोलबा सेति लागि से ब्राह्मण के भी अभिशाप देले जे तुमको जेते देले भी केते बेले तो शांति रहनी रहो बोले बाबू गो हेला का गो पीला हेला गो हेरा बोले तुम्हें जाओ न गो बाबू आगो होय होय तमर घर के नियबू नहीं है पारे ए सुना पीला दो नंदर बोला गो ए मट्टी का पीला दो ए सुना पीला गो मते कोता गुटे तुम्हें देबो काय कही मते कोता गुटे तुम्हें देबो काय कही हे राधा माई गो गेले माई गो हाय हाय ए मोर राधा माई गो ए मोर सुंदरी माई गो काय कथा पचालु छु तुही काय कथा पचालु छु तुही आलाई करी गो मन मते कह बाप धनो जल्दी जल्दी आगो राधा कहि के दियो न आलाई करी गो मन मते कह बाप धनो माई कही के देबोनो ए सुनिबा को बसी जल्दी ज्ञानी पंडिते काय कथा पचारू छुके मोते काय कथा पचारू छु राधा माई गो मोते कही देबो ना